सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। प्रवासी भारतीय दिवस सम्मेलन के उद्घाटन करइत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलन कि दुनिया के भविष्य युद्ध में न बुद्ध में हे। मुख्यमंत्री नीतीश कुमार बिहार डायरी आउ कैलेंडर के कैलन लोकार्पण। जम्मू कश्मीर के मुख्यमंत्री उमर अब्दुल्ला कहलन कि इंडिया गठबंधन खत्म कर देवे के चाही। इमें न कोई एजेंडा हे आउ न लीडरशिप। देश देशांतर मगहिया दलान अपन 128वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि सम्मेलन के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैलका। बिहार के पुरान बट वृक्ष के कैल जायत संरक्षित। बिहार के चार गो विश्वविद्यालय के भेटायल नया कुलपति। लखीसराय में ट्रेन के चपेट में आवे से 3 गो सगी बहन के हो गए मौत। औरंगाबाद के लंगुराही में नक्सली सभे जेसीबी में लगौलन आग, पर्चा भी छोड़ गए। राज्य भर में राशन कार्ड से 1.2 करोड़ फर्जी लोग के नाम हटावल गए। सिन्हा कॉलेज औरंगाबाद के क्लर्क मनोज के ठिकाना पर छापा मारल गए, 75 लाख के अवैध संपत्ति बरामद कयल गेल। अमेरिका के लॉस एंजिल्स में लगल आग एकदम से बेकाबू हो गए, तेज हवा भी चल रहा है। गाजा में इजरायली बंधक के शव भेटायल। अबले गाजा में 46,000 से बेसी मौत के अनुमान है। म्यांमार के एगो गांव में सेना कैलक हमला, 40 आदमी के होयल मौत। थाई एयरवेज के विमान गया हवाई अड्डा में खराबी आवे के चलते उड़ान न भरलक। गया जंक्शन से 6 किलो गांजा के साथे उत्तर प्रदेश के तस्कर के कैल गेल गिरफ्तार। गया शहर में जाम के एगो बड़गर समस्या ऑटो चालक से जगह जगह अवैध वसूली है। पूरा परिवार के बंधक बना के गहलौर के रमदना गांव में लूटपाट कैल गेल। आओ अब कुछ खेल के समाचार। गावस्कर के नजर में जसप्रीत बुमराह हो सकत भारतीय टीम के अगला कप्तान। विजय हजारे ट्रॉफी में राजस्थान क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। खो खो विश्व कप लेल प्रतीक पुरुष त प्रियंका महिला टीम के रहतन कप्तान। आज वनडे में भारतीय महिला टीम पहिल बेर आयरलैंड से दू दू हाथ करत। ठंडा में कमी आयल है, तैयो ठंडा है, ठंडा से बचथिन। चल चली एक बेर फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।